बूटीगान में मजलिस में उन्हें अब्बास की शहादत छापड़ी हुसैन जरी मन ही करे जज़बन अब्बास हल्लो अली की दी क्या फिर आई गाज़ीवा मुझे झोली में सुन अब्बास के तो आका दी झोली में त नखड़ा समझाए फरमाए त पालन में मां रिश्ते में बड़ी भेड़ आ मुझे झोली में पुत्र बनी समाने सोना ज़ैनब हथन सा कंगीरी देनी दे चयो बाबो चौदो को बाजार में दी अज खबर भैया रुगो बाजार नवी दा में हथ करियो बे अब्बास हल्लो बसानिया सजे मजमे के चुप कराए वो तो पड़ा अब्बास हल्लो हुसैन पोया तकड़ो अब्बास जी मौला लफ्ज बुधो अब्बास हज़ारें फौजी लखें फौजी लश्कर वॾो तूं जो मूंखां गुम थी वञे त मां ॻोल्हियां कीअं मौला जीअं चओ साईं गौस जो गौर सां मौला कीअं ॻोल्हींदऊं फरमाइनि त वारी जे तरे ते चढ़ी मां सॾु कंदुमि अना बिनो ज़हरा तूं सॾ जो जवाबु ॾिजां अना बिनो अली मां चवंदुमि मां ज़हरा जो पुट तो सॾियां तूं चइजां मां अली जो पुट वरंदी थो ॾियां जीअं हुजे जवाबु ॾिजां देर कंदे मता मुंहिंजी ज़ैनब ॿाहिरि अचे तोॾे आसरे ते मुंहिंजी मलिका जीअं चओ ये जमाना जदो बस न पर जेका तव्हांजी मर्ज़ी अलाए केरु जहिड़ो रहे या न रहे जे मरूं त बि अली जे पोयां हुजऊं मां त चवंदो आहियां ख़ुदावंदा मौत ॾे त मजलिस में ॾे जीअं क़बर में लहऊं अली के चऊं तुंहिंजी ज़ैनब जो अरमान ओ तुझे सकीना जो अरमान मौला तुझे धीउ ॾिजे अबा ईअं न मौला जे सदके वेही मातम कर वेही मातम अब्बास पाणी भरियो घणो रोना आयो बस इलाही पढ़ी अॻिते ॿुधो ताकि तव्हां में कुझु बर्दाश्त बि थिए अब्बास पाणी भरियो मश्क भरी देर लॻंदी आहे न सुकल मश्क में अब्बास मश्क भरी माने ॾिसो इहो कुक पाणीअ जो भरे हिते आंदे उलमा चवनि त पाणी न हो सकीना जी तस्वीर करबला खां नजब जे पासे में मुंहुं करे जदो बाबा झलियो हई एकी रमज़ान पाणी मिलई त बि न पीजा बाबा ॾिस मिलिया हुसैन जे करे हारे थो छॾियां पाणी भरे जीअं जो मोटियो अब्बास जीअं जो मोटियो 4000 तीर काबो समझी सलाम था कनि इहो ई सही आहे न 4000 तीर
वंदुम जे बर्दाश्त अथई तहाई मुडे दिस हुसैन वट सकीना आई बाबा मुखे चाचे जी